चैप्टर नंबर 11 जेको साउंड के बारे में हुयो वो असां कंप्लीट कियो। हाणे असां हुन जे न्यूमेरिकल्स कंदासीं। न्यूमेरिकल नंबर 1 चए तो कैलकुलेट द स्पीड ऑफ साउंड। असां के साउंड की स्पीड मालूम करनी है। एकड़ी गाल ज़हन में रखनी है जस्ट त असां ये पढ़ियो त साउंड की स्पीड चाते डिपेंड कंदी है। साउंड की स्पीड डिपेंड कंदी है मीडियम ते। ठीक है। हाणे मीडियम में चाहूं तो मीडियम में होना पार्टिकल्स। गैस में भी पार्टिकल्स हैं, लिक्विड में भी पार्टिकल्स हैं, सॉलिड में भी पार्टिकल के चाहूं या काइनेटिक एनर्जी होंदी है, उनन की हरकत होंदी है। वो काइनेटिक एनर्जी उनन की हरकत छाते डिपेंड कंदी है, वो डिपेंड कंदी है गर्मी पद ते टेम्परेचर ते। ता टेम्परेचर वधाइंदो तो उनन की एनर्जी भी वधंदी, वो तेज मूव कंदा। सही है ना। अगर टेम्परेचर घटाइंदो तो उनन की एनर्जी भी घटबी, वो आस्ते मूव कंदा। छो त साउंड की स्पीड जो ताल्लुक भी उनन की हरकत सां ही है। तने करे टेम्परेचर घट वध करण सां भी उन जी स्पीड ते फर्क पवंदो। हाणे हे असांजो हिकिड़ो प्रॉब्लम आहे, चए तो कैलकुलेट द स्पीड ऑफ साउंड एट 50 डिग्री सेंटीग्रेड। 50 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर आहे, उन ते साउंड की स्पीड मालूम कयो। चए तो गिवन दैट स्पीड ऑफ साउंड एट 0 डिग्री सेंटीग्रेड 331। 0 डिग्री ते स्पीड ऑफ साउंड 331 आहे। हाणे टेम्परेचर 0 मां पुजी वियो आहे काॾे 50 रे। मिसाल हिकिड़ो इलाइक़ो आहे जंहिंमें टेम्परेचर 0 डिग्री आहे, उते 331 ते साउंड मूव करे थो। वरी हिकिड़ी गर्मी जी काई सीजन अची वई आहे, उनमें टेम्परेचर 50 ताईं वियो आहे। ॿुधायो साउंड जी स्पीड ते को फर्क पवंदो न पवंदो, साॻी रहंदी वधंदी घटंदी? उहो असां कीअं कैलकुलेट कयूं? सही आहे। या तव्हां खां कोई एमसीक्यू पुछे त टेम्परेचर वधाइण सां स्पीड ऑफ साउंड वधंदी या घटिजंदी? असांजो हिकिड़ो लॉजिकल आंसर हूंदो त वधंदी। छाजे करे टेम्परेचर वधाइण सां मॉलिक्यूल जी एनर्जी भी वधे थी, मॉलिक्यूल तेज सां मूव करनि। जॾहिं मॉलिक्यूल तेज मूव कंदा त साउंड भी तेज ट्रेवल कंदो। ईअं ई आहे। ठीक आहे। हाणे ॾिसूं त हिन में छा थो थिए। 0 डिग्री ते 331। हाणे डेटा कढो सभ खां पहिरियों। डेटा में असांखे मिलियल आहे टेम्परेचर मिलियल आहे 50 डिग्री सेंटीग्रेड, टी मिलियल आहे असांखे 50 डिग्री सेंटीग्रेड। ऐसा यूनिट ऑफ टेम्परेचर इज केल्विन। असांखे ख़बर आहे जॾहिं भी असां के न्यूमेरिकल सां डील कयूं या कंहिं भी डेटा सां डील कयूं तॾहिं असांखे एसआई सिस्टम मां यूनिट्स करणा पवंदा आहिनि। ठीक है। तो हाणे यूनिट ऑफ टेम्परेचर इज केल्विन। यूनिट ऑफ टेम्परेचर इज केल्विन। तो असांखे हिते डिग्री सेंटीग्रेड में मिलियल आहे टेम्परेचर, त असां हिनखे केल्विन में मटाईंदासीं। असांखे ख़बर आहे त डिग्री सेंटीग्रेड का अगर केल्विन में था चेंज कयूं त असां हुन में जोड़ कंदासीं 273। ठीक आहे। त केल्विन में कंदासीं त छा कंदासीं 273 में जोड़ कंदासीं 50। हे जवाब थींदो 323 केल्विन। ठीक है। ॿियो असांखे स्पीड ऑफ साउंड मिलियल आहे, उहा घणी मिलियल आहे 331। ठीक आहे। हाणे इन में असांखे छा मालूम करणी आहे? 0 डिग्री 50 डिग्री सेंटीग्रेड ते छा मालूम करणी आहे? छा मालूम करणी आहे? स्पीड मालूम करणी आहे। सही आहे। असां चऊं हिनखे सोल्व कीअं कंदासीं? सॉल्यूशन कंहिं भी टेम्परेचर ते स्पीड ऑफ साउंड छा हूंदी उन जो फार्मूला ऑलरेडी असां याद करे रहिया आहियूं। ताकि मैं याद करायो हुयो फार्मूलो वो बराबर है v बराबर है 331 मल्टीप्लाई बाय अंडर रेडिकल टेम्परेचर T अपॉन 273। ये असा फार्मूलो याद कयो। अगर टेम्परेचर 0 हो तो छा थींदो? सवाल पहिरियों मां इहो तो सवाल पूछां। अगर T 0 है तो T जी जगह छा पुट कंदासीं? छा पुट कंदासीं? T जी जगह 0 है। ॾिसो 0 डिग्री सेंटीग्रेड है। मिसाल 0 डिग्री सेंटीग्रेड 0 डिग्री सेंटीग्रेड के छा में मटाईंदा? केल्विन में। 273 में छा जोड़ कंदा? 0। सागो ही 273 ईंदो। 273 अपॉन 273 273 अपॉन 273 छा थींदो? 1। अंडर रेडिकल माना 1। अंडर रेडिकल 1 छा थींदो? 1। 1 के मल्टीप्लाई कयो 331 सां से जवाब छा ईंदो? 331। त 0 डिग्री सेंटीग्रेड ते घणी स्पीड हूंदसे? 300 जेका असां के ऑलरेडी बुधाए तो 0 डिग्री सेंटीग्रेड ते 300। समझ में अचे थी ॻाल्हि? पर हाणे टेम्परेचर वधी वियो आहे 50 थी वियो आहे। ॾिसूं था छा थो थिए। v = 331 मल्टीप्लाई बाय टेम्परेचर असांखे मिलियल आहे 50 डिग्री सेंटीग्रेड जेके असां केल्विन में मटायो हुयो, जेको बीठो हुयो 323 अपॉन 273 से। हाणे स्टेप बाय स्टेप हलंदासीं। 323 के डिवाइड कंदासीं 273 सां, घणो जवाब आहे?
1.1832. V is equal to 331 multiply by under radical इन्हें डिवाइड क्यों सारे 1.1832. ठीक है, हाणे रेडिकल के सोल्व करना से इन्हें रेडिकल के छॾाईंदा से अंडर रेडिकल 1.1832 जो जवाब घणो 1.088. ठीक है, अंडर रेडिकल के सोल्व करे छॾियो। हाणे सिंपल असां के मल्टीप्लाई करणो आहे 1.088 के मल्टीप्लाई कंदो 331 सां त घणो जवाब आहे 360. त v बराबर असां घणी आई आहे 360 छो त स्पीड आहे, स्पीड जो यूनिट दींदासे मीटर पर सेकंड। ये असां के मिली वई स्पीड जेका स्पीड 0 डिग्री सेंटीग्रेड ते घणी हुई 331 वा स्पीड 50 ते घणी थी वई आहे 360 वधी वई स्पीड। ठीक है, ये छो थियो? चलो स्पीड तो वधी वई आहे, असां का कोई क्वेश्चन करे त स्पीड छो वधी आहे, असां उन के आंसर करण जे त लायक हुजो। छाजे करे असां साइंस जा स्टूडेंट आहियूं, असां के शयुनि जी काज़ ऐं इफेक्ट जी ख़बर हुजण खपे। छाजे करे इहा स्पीड वधी आहे त जीअं टेम्परेचर तव्हां वधाईंदो मॉलिक्यूल वधीक एनर्जी गेन कंदा, वधीक एनर्जी गेन कंदा त तेज मूव कंदा, तेज मूव कंदा त पार्टिकल जी स्पीड वधंदी, पार्टिकल जी स्पीड वधी त समझो साउंड जी स्पीड वधी। छाजे करे साउंड भी छाते डिपेंड तो करे मीडियम ते, मीडियम जा पार्टिकल तेज सां ट्रेवल करन त साउंड भी तेज ट्रेवल कंदो। समझ में अचे थी ॻाल्हि?